बेकदर यार खे छॾे ॾियो, भली त पाण बि ठोकर खाए त खेसि ख़बर पवे त सची यारी छा आहे। पाण बि जेको सदाईं ॿियनि खे रोआरींदो आहे सो बि त रोई ॾिसे त प्यार ऐं पाबूह छा शयूं आहिनि। कुझु घड़ियूं त जुदा थी पंहिंजे दिलि वारे खे छॾे ॾिसे त खेसि अछे ऐं कारे जी ख़बर पवे। ॾिसो न, अञा काल्ह कल्हो को ॾींहुं हुयो जॾहिं मूंखे रुआरे पाण मूं तां मज़ाकूं थे कयाई। अहिड़ो ज़ालिम इंसान पंहिंजी मर्ज़ीअ सां पंहिंजो साथ मूंखां छिनी वियो। हाणे इहे ग़लतियूं विसारे ॾिसे त केरु सचो हो ऐं केरु बेवफ़ा।